कि मैं आज़ाद कश्मीर के जो पार्लिमान है, उनसे भी मुखातिब हूँ और मेरा पार्टी ने मुझे दावत दिया है, सबको दावत दिया है कि हम कल, परसों, सॉरी, एक एहतजाजी जलसा भी रखेंगे और अपने कश्मीरी बहन भाइयों से इजहार यकजहती का इजहार करेंगे। और वो जो लोग समझते हैं कि एक कॉन्फ्रेंस रख के वो कश्मीर के अवाम के आवाज़ दबा सकते हैं, इंशाअल्लाह ताला हम उनको गलत साबित करते हैं। तकरारी इलाइक़े में G20 जो इजलास कराइण आलमी कानून जी भञकड़ी आहे। इजलास जो मक़सदु वालारियल इलाइक़े में भारत तरफ़ां हालतुनि खे मामूल मूजिबि ॾेखारिणो आहे। भारत सम्झे थो त हू कॉन्फ्रेंस ज़रिए कश्मीरियुनि जी आवाज़ खे दॿाए सघे थो, पर हू दुनिया खे भारत जो असल चेहरो ॾेखारे रहिया आहिनि। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी जूं आज़ाद कश्मीर जे दौरे दौरान मीडिया सां ग़ैर रस्मी ॻाल्हियूं। चयाईं, हू कश्मीरी भाइरनि सां यकजहती जे इज़हार लाइ आज़ाद कश्मीर आयो आहे। आज़ाद कश्मीर में जलसो पिणु मुनक़िद कयो वेंदो। वाक़यात 9 मई से लेकर उसके बाद जो हुए, वो even at the cost of reputation मैं ये कहना चाहूँगा कि 9 मई पाकिस्तान की तारीख का एक स्याह दिन हमेशा के लिए याद रखा जाएगा, तारीख दिन। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी सदारत हेठि लाहौर में आला सतह इजलास। पंजाब जे निगरान वॾे वज़ीर मोहसिन नकवी ऐं सिक्योरिटी अमलदारनि जी शिरकत। वज़ीर आज़म खे 9 मई वारनि वाक़िअनि में मुलविस जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवाई ते ब्रीफिंग। शहबाज शरीफ जो चवणु आहे त इमरान नियाज़ी मुल्क खे जेको नुक़सानु पहुचायो, उन जो मिसाल नथो मिले। फ़ौजी ठिकाणनि ते हमलो कंदड़नि ख़िलाफ़ आर्मी एक्ट तहत कार्रवाई कई वेंदी। मिल्कियतनि खे नुक़सानु पहुचाईंदड़नि ख़िलाफ़ दहशतगर्दी एक्ट तहत केस हलाया वेंदा। कंहिं बि गुनाह सां ज़्यादती न थींदी, को बि ॾोहारी सज़ा खां बची न सघंदो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी काफ लीग जे सरबराह चौधरी शुजात हुसैन सां मुलाक़ात। मुल्क जी सियासी ऐं मुआशी सूरत ते ख़्यालनि जी ॾे वठि। मुलाक़ात में 9 मई जे वाक़िए में मुलविस वॻोड़ियुनि खे सख़्तीअ सां मुंहुं ॾियण ते इतफ़ाक़। चौधरी शुजात पारां वज़ीर आज़म जी मुल्की मईशत जी बहितरी लाइ खयियल क़दमनि जी वाखाण। तहरीक इंसाफ़ जे अॻूणे MNA Usman तुर्कई बि पार्टी छॾण जो ऐलान करे छॾियो। उस्मान तुर्कई जो चवणु आहे त PTI जी बुनियादी मेंबरशिप तां इस्तीफ़ा ॾियण जो ऐलान करे थो। 9 मई जे बदतरीन दहशतगर्दी बाद PTI सां हलणु ॾुखियो आहे। वाक़िअनि जी पहिरियां बि मुखालफ़त कई ऐं हाणे बि करे रहियो आहियां। तहरीक इंसाफ़ जी सीनियर अॻवान श्री मज़ारी जी धीउ ईमान मज़ारी पारां पंहिंजी वालदा जी गिरफ़्तारी ते इमरान ख़ान जे रवैये ते तनक़ीद। चयाईं, संदसि वालदा तहरीक इंसाफ़ लाइ वॾी जिदोजहद कई ऐं वक़्तु ॾिनो, पर जॾहिं खेसि गिरफ़्तार कयो वियो त क़यादत संदसि साथ न ॾिनो। हिन वक़्तु इमरान ख़ान खे सिर्फ़ पंहिंजी ऐं घरवारी जी ॻणती आहे, खेसि कारकुननि जी गिरफ़्तारी जो को अलको नाहे। इतलात वारे सूबाई वज़ीर शर्जील मेमण जो चवणु आहे त इमरान ख़ान अॼु बि मुल्क खे नुक़सानु पहुचाए रहियो आहे। साइफर मामले ते पूरी क़ौम खे बेवकूफ़ बणाईंदड़ PTI chairman कालबियर चयो त मुल्की इदारे जे सरबराह केस हटायो। इमरान ख़ान शयुनि खे बंदि घिटीअ ताईं वठी पियो। सियासत में इख़्तिलाफ़ राय हूंदो आहे, पर दुश्मनी नथी थी सघे। सूबाई वज़ीर सईद गनी जो चवणु आहे त इमरान ख़ान परॾेही औरत खे मिनतूं पियो करे त संदसि हक़ में बयान ॾिनो वञे। अमेरिका ते हुकूमत किराइण जा इल्ज़ाम हणंदड़ अॼु उन खां मदद घुरी रहियो आहे। PTI chairman मुल्क खे तबाह करण वारे रस्ते ते हली रहियो आहे। खिपरे जे अछड़ो थर वारे इलाइक़े में बाहि लॻण सबबि 4 मासूम भाइर ऐं भेनर सड़ी फौत, पीउ ज़ख़्मी। तड़ चंदाव में कखाए अजन खे बाहि लॻण सबबि फौत थियलनि में 8 वरें जो असगर, 7 वरें जो अनवर, 6 वरें जी मरियम ऐं 2 वरें जी सुल्तानी शामिल। ज़ख़्मी बचल राजत गणती जोॻी हालत में हैदराबाद मुंतकिल, मुतासिर घर में कोहराम। حيدرآباد ۾ سنڌو درياء مان ڪراچي واسي جو لاش هٿ، سلمان الفاروق سوسائٽي اورنگي ٽائون واسي طور سڃاڻپ، مڙهه اسپتال منتقل، موت اتفاقي هو يا قتل، پوسٽ مارٽم بعد پتو پوندو. ۽ گولاڙچي ۾ گيس ۽ آئل ڪمپني جي زيادتين خلاف ڳوٺاڻن جو ڪمپني جي گيٽ تي ڌرڻو، نوڪرين ۾ مقامي ماڻهن کي نظرانداز ڪرڻ خلاف احتجاج ڪيو ويو، احتجاج ڪندڙن جو چوڻ آهي ته روزگار ۾ مقامي ماڻهن کي نظرانداز ڪرڻ سان گڏ هيوي ٽرانسپورٽ جي اچ وڃ سبب ٽٽي ويل ڳوٺن جي رستن جي مرمت به نه پئي ڪرائي وڃي.